नमस्ते प्रणाम भाई लोग। हमारा नाम है राजा और ये हमारा साथे मौजूद बनी सिंगर बीरबल बिहारी। नमस्ते। जैसे कि आप लोगों के पता हुई यहाँ के एगो गाना भी हिट भई रहे, जवन ससुरवा में होला नैहरवा में हो गई फ्रेम में रही भैया। तो भैया आज कुछ मतलब गंभीर मुद्दा पर बात करे बनी सन हमनी के। जैसे कि लोग के पता बा कि भोजपुरी में आजकल का होता, केहू केहू के नाम धके गाना गा देता, केहू केहू के परिवार के टारगेट करता। तो यही के बारे में बीरबल बिहारी से हम बात करे वाला बानी। इहों के एगो भोजपुरी गायक हई और यहाँ के गाना रौरा लोग सुन ले हो हम लोग, ठीक बा। तो बीरबल भैया जैसे कि रौरा पता बा और रौरा लोग के पता हो कि केकरा बारे में मतलब स्पेशली बात होता है। जैसे कि आपके पता बा कि एगो हमरा भोजपुरी इंडस्ट्री के बहुत बड़का कलाकार जेकरा मतलब परिवार के टारगेट कल जा रहा बा। जैसे कि आप लोगों के सब केहू के पता हुई, हमरा नाम धैला के जरूरत नहीं है तो ओकरे बारे में बात कल जाई। तो बीरबल भैया से पूछल जा। बीरबल भैया रौरा कुछ बोली। जैसे कि सब केहू के पता बा। देखी मेन मुद्दा ई बा कि भोजपुरी केहू के जागीर ना हो आ भोजपुरी केहू के बाप के ना हो, ठीक बा नु। तो जेकरा जौची मन करी उ गावे के मतलब केहू के इतना अथी नहीं खेनु कि केहू के फैमिली के डायरेक्ट आप फोटो लगा के गा दे, ठीक बा। ये बेरा सब केहू के ओकर विरोध करे के चाहिए। जितना लोग अभी देख रहा बा इस वीडियो के, सब केहू के विरोध करे के चाहिए ओकर, ठीक बा। केहू हो, चाहे राजपूत समाज हो, चाहे यादव समाज हो, देखो केहू एगो समाज रहता, कोनो बात नहीं है, समाज रहता। अगर इतना जातिवाद कहाँ से आई, देखो भोजपुरी में जातिवाद कहाँ से आई। केहू गा देता, मान ली कि हम अहिरान हई तो अहिरान के केहू नाम धके गा दिल, माने हम अहिरान के नाम धके गा दिल, पूरा समाज बा अहिर के बेटा अहिरान। वही केहू राजपूत हो तो राजपूत के बेटा राजपूत गाना गईले बा। भाई सपोर्ट ना करे के चाहिए जातिवाद। देखो जातिवाद गाना चलल ना चले देवे के चाहिए। जातिवाद गाना चलेला, गाना अच्छा रहेला। जैसे कि आप लोगों के पता बा कि गाना कैसन चले के चाहिए। जातिवाद भोजपुरी में ना होके चाहिए। केहू के मतलब जातिवाद का फैमिली के टारगेट करता लोग, केहू के केहू नाम धके गा देता। जैसे कि लोग के पता बा अभी बीचों में इहे ट्रेंडे करता। जातिवाद भैया ठीक बा, लेकिन केहू के परिवार के टारगेट लेके ना गावे के चाहिए। ना देखी बात करी जातिवादों पर, ठीक बा। कैसे कि देखी जातिवाद ठीक नहीं है, कामना तरह से जातिवाद ठीक बा, ठीक बा। हमारा तनी ठीक नहीं है, लेकिन ई तो माने ओकरो से बड़का ठीक नहीं है। ई सबसे घटिया काम कइले बा उ जौन भी कइले बा रउरा लोग जानत नहीं लो। केहू के ओकर सपोर्ट नहीं करे के, सब केहू के ओकर विरोध कइले बा। काहे पछवाड़ा में दम नहीं है भैया से मुकाबला करे के अकेले। हाँ सीधा देखी, अगर केहू के केहू से दुश्मनी बा तो उ जाके वो आदमी से करो। ओकरा फैमिली के टारगेट कइले के जरूरत नहीं है। केहू के स्टार बने खातिर केहू के फैमिली के भाड़ देबो। हाँ इतना दिन से गायब रहलन, आ गइलन, आके गा देलन। इतार दूसरा का मार्केट में आवे खातिर कुछ कर दे बोलो, जौची मन करी उ कर दिलो। केहू के माई बहन के इज्जत उछाल देबा मार्केट में। हां यूट्यूबर देखत नहीं है, यूट्यूबर लोग चलावत लो, ऐसा खबर चलावत लो कि हई सपोर्ट कइलन तो हई गइलन, हई सपोर्ट कइलन। भाई अगर कोनो केहू के पोस्टर पर केहू के नाम लिख देलस तो उ कहले बा तबे लिख ले बा पोस्टर पर नाम, हैं एगा थोड़ी होला। तोहरो लोग के फेक न्यूज़ ना चलावे के चाहिए। कुछ लोग चुतिया है, व्यूज खातिर नु फेक न्यूज़ ना चलावल जाला। आ स्टार बने खातिर नु केहू के बेटी या बहन पर गाना ना गावल जाला। तोहरो घर में बेटी या बहन होइलो, ठीक बा। अपना बल पर करो ना, दम हां जौची दम बा तो अपना बल पर करो। गा के तनी स्टार बनो ना, जेंगा स्ट्रगल कइले बड़न ओंगा स्ट्रगल कइले बड़ कब करब। एहू बेरा कामे करत होइहन, कोनो उंगरा के मदद करेला रे। हां केहू अपना बॉल पाइल बनन, अपना बॉल पर केहू माने देखो सब केहू के पता होई कि भोजपुरी इंडस्ट्री में एगो सुपरस्टार बनन जेकरा के केहू मतलब उतना मतलब जैसे कि हमनी के पता बा जितना केहू उंगहा के जो बा सपोर्ट ना करेला, ठीक बा, उतना सपोर्ट ना करेला। लेकिन अपना बॉल पर अभी तक ले खड़ा बनन। अगर तोहरो में दम बा अगर जे दम जानत हो बा, हम के कहत नहीं है जा यूट्यूब पर ना कहेम, काहे से कि यूट्यूब सुन ली तो ढेर कुछ हो जाई, रौरो लो समझत हो हम लो, ठीक बा। अगर बा उतना दम तो जा कल सामने फैमिली के टारगेट कोई का जरूरत बा भैया। ओला खलाई नहीं के माने होके चाहे ना हो, सीधे जाके टक्कर करो ना, साथ पूछ करियन एथी फैमिली पर गाना गइहन, फोटो लगइहन, स्टार बनबा का कइले बा। तार का भी कइले बा कोनो, माने उ बेटी पैदा कर देले बा तो गलती कर देले बड़न। तहार बेटी ना होई, केहू के बेटी पका देब। आ केहू हई जे गावत लो हई अथी हई रे नाम धके, तहारा लोग के बहिन नहीं खिसन, खाली दूसरे केहू के बा। कौनो के धके गइले हो लोग, केहू गइले हो
इतना इनकर लोग के ई भोजपुरी इंडस्ट्री में एथी हो गइल बा। हां उ भइल सब के बुझाता कि भोजपुरी हमरा दादा के ह, उनकरा बाप के भोजपुरी ह ना केहू हो खो केहू, हम सब केहू के बात करतनी जे भी एंगा गाना गावता, एगो गाना गाता तो खिलावे लागत आ हई ऑडियंस भी उतना मतलब बुरा मत माने लो, लेकिन रौलो लोग के इक्वली सपोर्ट ना करे के चाहिए। रौलो लो जातिवाद होता, हेने से बट जाता रहो, हेने से बट जाता रहो, हई समाज हई हो गइलन, हई समाज हई हो गइलन, एंगा केहू के ना करे के चाहिए। अब बढ़ावा दिया पिछला बेरी बढ़ावा दिया तबे उ चढ़ के एंगा गइले बा। ए बेरी केहू के सपोर्ट नहीं करे के ओकर, ए बेरी जौची ओकर मतलब उ अपने से ओकरा बुझा जाई कि का मतलब उ कइले बा। कुछ दिन पहले तो रोते हुए लाइव आई रहलन, उ काले की परसों सुबेरवा आई रहल रोते हुए, वही ओकर आई देखो एंगा कह के केहू स्टार ना बन पाई, ठीक बा नु। सब केहू के सपोर्ट नहीं करे के, सब केहू विरोध करी। भैया रौरा कुछ बोलल चाहत नहीं? हम का बोलल छै, हम बोलम तो बहुत कुछ बोल देम ना भैया, यूट्यूब ह तनी ऐसा रूल गाइडलाइंस के हिसाब से बोलल जाला। भैया लाइव में रोले बड़न, तोरा चलते लाइव में रोले बड़न, ठीक बा। अते उनकरा औकात के लायक नहीं किछ, ठीक बा। अभी उनकरा आगे तो भी जीरो बाड़े, जीरो। अगर तोरा दम होके, तोरा पछवाड़ा में दम होके न, तो भैया से सीधे टारगेट लेके जोन करे बतौन कर। ठीक बा भाई लोग, तनी धूप ज़्यादा हो गई बा, अभी समझा तनी कि इतना मतलब काफ़ी बा इतना, ठीक बा। तो ये वीडियो के दबा के शेयर कर लो आ पहुँचा दलो ओइजा, ठीक बा नु। जेकरा खातिर हमनी के कहले बानी सन, पूरा एकदम दबा के शेयर कर लो आ पहुँचा दलो। हई लोग के जगह बदनाम करता लोग कि हई हिंकरा कहला पर हई कइले बड़ा ना, हिंकरा कहला पर हई कहतन, ओहू यूट्यूबर लोग के लगे पहुँचा दलो जे कहता कि हई सपोर्ट करतन, हई सपोर्ट करतन। भैया हम बताओ तनी, केहू सपोर्ट ना करिया। कॉल रिकॉर्डिंग वायरल करता रहो हो, कॉल रिकॉर्डिंग क साल पुराना कॉल रिकॉर्डिंग हफ्ता लोग के पता बा। जो जे भी यूट्यूबर कॉल रिकॉर्डिंग वायरल करता लोग कि हई सपोर्ट कइले बड़ा ना, कहले बड़न कि कॉल रिकॉर्डिंग मत करिया। हम अब सब केहू के पता होई, जे भी देखता उनकर लोग के पता होई कि हम केकरा बारे में बात करतनी, ठीक बा। केकर कॉल रिकॉर्डिंग के बारे में बात करतनी, पवन भैया के बात। हां उ है पवन भैया ई हम मानत नहीं पवन भैया, ठीक बा। लेकिन पवन भैया वैसन इंसान ना हुआ, ठीक बा। उनको पूरा लागल होई, उनको पूरा लागल होई, ठीक बा। केहू ऐसन स्टार नहीं भोजपुरी में, भले खेसारी के दुश्मने काहे ना हो केहू, उनको बुरा लागल हो ई बात, ठीक बा नु। ई बात उनको बुरा लागल हो। हेंगा भोजपुरी अगर रहल, हेंगा भोजपुरी केहू के एथी नहीं करे के, और लोग के पूरा खुल के विरोध करे के, एकदम जम के विरोध करे के, मार्केट से ओकरा के आउट करे के बा तो आउट करे के बा, ओकरा के एकदम एथी कर देवे के बा, ठीक बा। ई कुल चले वाला नहीं है। ओकरा लाइव आके माफी मांगे के पड़ी, एकदम भैया से माफी मांगे के पड़ी, ठीक बा। फिर से माफी मांगे लायक काम कोइले नहीं खे, ठीक बा। माफी मांगे लायक, लेकिन फिर भी माफी मिल चुका है उसको। फिर भी माने ओकरा पे एफआईआर होके चाहिए, हर जगह से एफआईआर होके चाहिए। हेंगा भोजपुरी कब्बो ना चली, ठीक बा नु। समझा तर लो कि जेकरा जौची मन करे उ गादी। हमहू भोजपुरी इंडस्ट्री में काम करेनी, ठीक बा नु। इहो भैया भोजपुरी इंडस्ट्री में काम करेनी, इहो भैया सिंगर है, ठीक बा। हमहू गाइले, हमरो से निमन करे। एबरा हिट होके खातिर केहू कुछ ना गादी। अगर जे सुने के बा है भैया गाना तो देख लियो, जाके सुन लियो, नैहरवे स्टार हुवन, हिट भई रहे गाना एगो जवन ससुरवा में होला नैहरवे में हो गई, ठीक बा। और बहुते गाना बा, ना लगबई अभी हिंकरा से मुकाबला करो ना, बाद में दूसरा के उसे करियो, बाद में भैया के लगे पहुंचिए। हां पहले हमनी के लगे आओ ना, भैया के लगे पहुंचिए ना, भैया के भैया पहुंचे लग तो लगे तब भैया मतलब फ्लो में ढेर निकल जाता, ठीक बा। ज्यादा हो गइल बा, अब चलो तनी सन धूप भी तनी ज्यादा हो गइल बा, ठीक बा। तो एकरा के दबा के शेयर करम लो, आप पहुंचा देम लो। रौरे लो अपन प्यार आशीर्वाद चैनल पर हमनी पर बनैले रहम लो। नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव।